तोर पसंद पसंद के खाना बनाए हंव मैं ह, चल चल। अउ दीदी, अब मोर पसंद के अब बर्रे भाजी के साग रांधे हस दही में। हव भाई, हव रे, बर्रे भाजी के साग रांधे हंव दही में, अउ करेला के डुबकी बनाए हंव। का सो डोकरी, तैं ये मेर खड़ा होके बोटर बोटर एती ओती ला का देखत हस? मैं ह ना जी, ककरो इंतजार करत हंव। भाई, ककरो इंतजार करत हस? अरे, काकर इंतजार करत हस भाई तैं ह? वइसे तो मैं तुमन ला बता नी सकों काकर इंतजार करत हंव तेला, लेकिन ना आही त तुमन ह देख लूहू। बता नी सकस, कइसे रे? तोर नया डउका आथे का? तुंहर गुन म कीरा परा रोगहा भड़वा डोकरा नी तो। ये दादा, ये दादा, अरे कइसे कहिथस रे डोकरी? अब मैं का गलत कहि पारेंव रे भाई, तैं मोला एतना बखान डारत हस। का कहि पारेंव कथस रोगहा नी तो, मोर डउका होके बावजूद एंड में गोठियाबे ना, उल्टा लटका कुले कुला फेंकहूं मैं तोर। दादा, कइसे कहिथस रे डोकरी, कइसे कहिथस? तैं मोर डौकी होके तैं मोला रोगहा बेर रखत हस, तोला शोभा देथे? शोभा देथे धन नइ देथे, तेला अपन आप ला पूछा तुमन ह। बिना मतलब के मोर भाई ला तुमन एंड बेंड कहू, त मैं ह सुनत थोड़ी रहूं। तोर भाई ला? तोर भाई ला मैं ह कतना टाइम का कहि पारेंव रे भाई? अच्छा, अपन दरी आथे त जम्मे चीज ला भुला जाथे, काला का कहे हे, काला का नइ कहे तेला। गौकिन डोकरी, आज तक होगे मैं तोर भाई ला बे तक नी बोले हंव, त बड़े बड़े कइसे बक डारहूं? अभी कइसे कहे मोला, अभी कइसे कहे बताओ ना, तो नवा डउका के रोगहा नी तो। अरे, मतलब कि तोर भाई आवत हे रे हमन के घर में। आहो, मोर भाई आवत हे घर में, अउ जब तक मोर भाई ये घर में रही ना, तब तक तुमन अपन मुख ला झन देखाहू। भाई गे ना डोकरी, भाई गे ना रे, अब गलती हो गे, तेला तैं धरेच रहिबे थोड़ी बनही रे भाई। गलती हो गे करत हे, अइसने गलती होही, एंड बेंड, एंड बेंड बोला जात हे। अभी मोर एक आध दू झिन लइका रहितिस ना, लतिया लतिया के मारतिस तुमन ला। ले ना डोकरी, ले ना, भाई गे रे, हो गे तेन हो गे जाने, मैं जानबूझ के तोला काहीं कुछु नइ बोले हंव। कुछु नइ बोले कथे भड़वा गतर के, डउका के नाम म ना कलंक हे कलंक। आ ले, मोर जम्मो चूड़ी ला पहिन ले तैं ह। ओतना गलती तो नइ करे हंव, एकदम चूड़ी उड़ी ला पहिना डारत हस दाई तैं ह, मैं का बहुत बड़े गलती कर डारे हंव? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। आज मोर भाई हमर घर में आथे ना घूमे बर, ओकर खातिर मैं तुमन ला माफ कर देत हंव, नइ तो आज तुमन के ना, का कहंव मैं ह। बने करे डोकरी, बने करे, जे मोला तैं जल्दी माफ कर दिए ता। ले मैं जात हंव, हई घूमे जात हंव। घूमे उमे ला झन जावय, मोर भाई आवत हे, ओकर सेवा सत्कार के तैयारी करके रखो तुमन। हव रे दादा, हव, ले चल चल, कोनो डहर घूमे जान नइ दे ये निपोरी डोकरी ह। कइसे घूमे जाय दुहूं? आज भाई दूज हरे, त मोर भाई ला गड़त ले मैं खवाहूं। बड़का बात करत हे, घूमे जाहूं करत हे, भड़वा नी तो। अब बांचेंव दादा, बांचेंव मैं ह। ये भैंसिन डोकरी के तीर ले फटाफट भाग गेंव ता, नी त सारा एकर भाई ह आतिस ना, त गड़त ले काम बुता ला करवातिस मोर तो। अउ बन गे, जे एकर भाई ह अभी नइ आहे ता, नी त सारा के मुंह ला देखथंव ना, पूरा दिन ह पनौती जाथे, पूरा दिन ह। मोरो दिमाग कम नइ हे डोकरी, तैं का कहत रहे? अरे जीजा, आप मन कहाँ जात हो? ये सारा से बचे के चक्कर में घर ले भागे हंव, अउ आघू मोइच ह फंदा गे। कहूँ नहीं, कहूँ नहीं, तोला तो खोजत आ रहंव बे। दादा, मोर दीदी ह लगत हे तुमन ला मोला लेहे बर भेजे हे। हाँ बेटा, हाँ रे, वो सब तो ठीक हे, लेकिन तोला एक दाना लाज शरम लगथे धन नइ लगय बे? अपन दीदी जीजा घर जात हस रे साले, चिरहा फटरा बनियाई ला पहिन के आ गे हस। अहू जीजा, बात ला नइ समझस, अगर चिरहा ला पहिन के जाहूं, त मोर दीदी ह मोर से ले मांगे के बजाय मोला एको दू ठा कुरथा नइ दिही गा। चक्कर ताई रे, तोर से कमीना सारा से अच्छा ना मैं कुकुर ला अपन सारा बना लेतेंव रे, सारा नी तो। ले ना जीजा, भाई गे ना यार, तैं बिना मतलब के गुस्सा होत हस, अउ ज्यादा गुस्सा होबे ना, सेहत के लिए हानिकारक होथे, सेहत के लिए। नहीं बे, आज तक होगे बतात तैं ह, तोला हमर घर आए म हमन मना करे हन का? नी करे हन ना? नहीं जीजा, ये बात ला मैं मानत हंव गो, आज तक होगे तुमन मोला मना नी करे हो, मैं कब कहत हंव? जब मना नी करे हन रे सारा, त एक आध दिन तो तैं बने कपड़ा ला पहिन के आ कर रे, आज बनियाई ला पहिन।